नमस्कार दोस्तों, आज हम बकरी चरावे आ गइल बानी। सब बकरी बाई भइल कि अब सब काम छोड़ दिया, बकरिए के चरवाही होको। तो ई सब बकरी बा हमर। ई सारा बकरी के ई चरवाही में बानी। सबसे ज़्यादा बिजनेस में फ़ायदा इहे बा कि एकर दूध बाटे 1200 रुपये लीटर। देखी सब बकरी बा, ई सब बकरी बा। सबसे महंगा वहीं के डेट में बा, ताकि हर रोग में एकर दूध के काम आवता। ऐसे ही बकरी जवन बा बहुत बढ़िया बा। अभी के डेट में हमनी बकरिए फार्म खोलनी है, बकरी के चरवाही दिन भर हमनी के बधार बा। साथ में है हमर चाचा हेल्प में भी बानी। आई सब बकरी हमनी के इहे अब ऐसे दोसर कोनो बिजनेस लौकत नहीं के। सबसे ज़्यादा फायदा एमे बा। आ दूध भी एकर बहुत काबिल बा। कोरोना काल में दूध बिकल, ओकरा बाद में और मलेरिया में लागता, बहुत सारे रोग में बा। ऐसा ना कि दूध लागता एकर। ऐसे सबसे ज़्यादा बेनिफिट बकरी में ही बा। ऐसे हमनी बकरिए फार्म, ये देखी सारा बकरी हमारे चल रहल बा। आ सब बकरी के सब लोग से ये आग्रह बा कि सब लोग बकरी पोसे और बकरी के दूध पिए, ताकि हर रोग से रुआ मुक्त रहम। ई रोग जवन बा अधिकांशतः रोग जवन बा 1200 रुपये लीटर अभी पटना के अंदर बिकर है। अभी भी बिकर बा। ऐसे बाज़ार में जो बिक रहल बा, कुछ ऐसा जगह बा बीमारी के कारण है कि राउरी दूध जवन बा 50 रुपये कप बिकल जाता। एक कप चाय के दाम रुआ बा 10 रुपया, लेकिन बकरी के दूध के कीमत राउर बा वहीं के डेट में 50 रुपये कप। तो ऐसे बकरी में ही बेनिफिट ज़्यादा बा। नमस्कार, जय हिंद, जय भारत।